और फिर सीख सीख के, सीख सीख के वो बतातिस कुछ, अब मैं दिमाग लगातेंव कुछ, फिर हमन फिर घर में बैठ के हमन अपन बारले दोनों पति पत्नी दोनों मिलके रात रात भर जाग जाग के आशाराम बाबू ये बताए हे, गंगदेव बाबू ये बताए हे, डेरहा ये बताए हे, तो संतू भैया ये बताए हे, तो बहाल दास पंडित ये बताए हे, तो डेरहा पंडित ये, मतलब सब पंडित के बात ला हम अपन कंप्यूटर में भर के रखे रहा। ओकर बाद रात के जब बैठतेन ना, तो सबके कंप्यूटर के बात ला निकालतेन कि ये ऐसे बताइस, ये ऐसे बताइस, और इकर पांचों सातों झन के बात ला मैं अपन दिमाग में लगा के फिर अलग लाइन बनातेंव। नहीं, ये ऐसे बोले तो ये ऐसा लगेगा। मतलब जो लंबा चौड़ा कहानी रहिस, ओला हाँ, शॉर्ट करो। शॉर्टकट। शॉर्ट करो मैं। काबर वो अलग बताइस, वो अलग बताइस, तो सबके बात ला मैं अपन दिमाग में सुन के आ रहा हूँ। तब रात में मैं बैठ के ना, वो पांचों सातों झन के बात ला मैं निचोड़ निकालतेंव। और निचोड़ निकाल के, हाँ, ये बात ह मोला अच्छा लगत हे, तो सुनने वाले ला भी अच्छा लगही। तो ये सोच सोच के फिर